लाड़काणे में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त लाड़काणे में इंसाफ़ लाइ वाॼाईंदड़ मौत जो शिकार थियल औरत जो वीडियो बयान साम्हूं अची वियो। नारी जो वीडियो बयान साम्हूं अचण बाद पुलिस ऐं हुकूमत खे सख़्त तनक़ीद जो निशानो बणायो पियो वञे। वीडियो में नज़र ईंदड़ औरत लाड़काणे जी हैदरी थाणे जी हद में रहंदी हुई, जंहिं जो गुज़िरियल ॾींहुं फाहु ॾिनल हालत में लाश मिलियो। वारसनि वाक़े खे आपघात करार ॾिनो। वायरल थियल वीडियो में मक़तूल औरत अॻूणे मुड़ुस ते जिस्मानी हरासमेंट जा इल्ज़ाम हणंदे दाहीं रही है। तलाक खे 1.5 साल गुज़री चुको है। छा असां निंदणका आहियूं जो रोज़ानो अॻूणो मुड़ुस घर में अचे थो। औरत लुड़क लाड़ींदे दाहीं रही हुई त कोर्ट वारा चवनि था त 2.5 खां 3 लख रुपया लॻंदा। ख़ैरपुर पुलिस चई रही आहे त पीउ खणी वियो अथसि, रुगो सभु रिश्वत खाइण था पर मदद केर बि नथो करे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।